नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत हे आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, जैसे कि आप मन ला सामने में दिखत होही संगवारी हो, ग्रीन केयर नर्सरी, जहाँ पे आप मन ला हमन लेके आए हरन संगवारी हो, जेन हरे लोहारा रोड में रूप जीवन हॉस्पिटल के बगल में हरे संगवारी हो। यहाँ पे मिलथे बहुत बढ़िया हरा हरा प्लांट मिलथे, हर प्रकार के आप मन प्लांट ले सकत हो यहाँ पे, जैसे कि रोज हे, यानी गुलाब के हे, और अनेक प्रकार के घर में शो पीस रखे के प्लांट आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया यहाँ पे मिल जाही। तो चलो, आज आप मन ला मैं लेके चलता हूँ पूरा नर्सरी के अंदर, और कौन कौन से प्लांट और कहाँ का पेड़ पौधा यहाँ पे हरे, वो सब दिखाहूँ। तो आप मन देख सकत हो यहाँ पे। त हमन जाबो अभी गेट के अंदर से, जैसे कि देख सकत हो, और ये देख सकत हो, ये नर्सरी यहाँ से शुरू होथे। और का का के पौधा मिलथे यहाँ पे, कौन कौन से फूल के पौधा मिलथे, वो सब ला आप मन ला वीडियो के माध्यम से देखे ल मिलही। और हमन बताबो आप मन ला, जैसे कि देख सकत हो, और यहाँ पे बहुत बढ़िया शिव जी के यहाँ पे देख सकत हो शिवलिंग रखाए हुए हे। और ये शो पीस ला तो आप मन जानते हो, एला का बोलथे, कमेंट में जरूर बताहू। जैसे कि ये देख सकत हो, छीन टाइप के दिखत ना, तो ये हरे। और यहीं से आप मन देख सकत हो, बढ़िया बढ़िया यहाँ पे प्लांट पूरा दिखही संगवारी हो, एक से एक फूल के सुंदर सुंदर, जेला आप मन अपन गार्डन में, घर में सब लगा सकत हो। और ये तरफ भी देख सकत हो, और यहाँ अंदर में देख सकत हो आप मन, ये देखो छोटे छोटे मस्त मस्त यहाँ पे हवे। और ये देख सकत हो, बहुत सुंदर ये फूल ला देख सकत हो आप मन, बहुत सुंदर फूल हे बेला वाले संगवारी हो। जैसे कि अपन घर के गेट वगैरह हे, बड़ा सा गेट हे, महाराजा गेट, तो सामने में लगाहू तो ये बेल में मस्त फूलही। तो देख सकत हो बहुत सुंदर हरे। और ये डहर भी देख सकत हो, अनेक प्रकार के गुलाब के फूल हे। और ये तरफ भी अउ देख सकत हो आप मन, छोटे से वाइट गुलाब, जैसे कि आप मन ला दिखत होही मोंगरा जैसे फूले हे। मस्त छोटे छोटे पौधा में, गमला में रख के आप मन घर में रख सकत हो। यहाँ पे देख सकत हो सुंदर सुंदर, तो ये पूरा आप मन ला दिखत होही संगवारी हो, ये पास ये गुलाब हे। और यहाँ पे भी देख सकत हो आप मन, पूरा ये गुलाब के पूरा प्लांट आप मन ला ए मेरन मिल जाही। ले बड़े से ये देख सकत हो फूल, बहुत सुंदर गुलाब के फूल हे संगवारी हो, आप मन देख सकत हो एहू ला। आप मन देख सकत हो, बहुत ही सुंदर ऑरेंज कलर में दिखत होही आप मन ला ये फूल जो है, बहुत बढ़िया बढ़िया आप मन ला मिल जाही संगवारी हो घर में लगाए बर। जैसे कि ये तरफ देख सकत हो पूरा गुलाब हे, और यहाँ पे देख सकत हो आप मन मस्त गुलाब गुलाब पूरा झाड़ में फूले हुए हे। और ये तरफ देख सकत हो यहाँ पे छोटे छोटे बहुत ही सुंदर गोफा गोफा फूले हे, ये देख सकत हो आप मन ये साइड। तो इसने आप मन ला बहुत बढ़िया बढ़िया यहाँ के नर्सरी में आप मन ला मिल जाही। और वाइट गुलाब तो बहुत ही ज़्यादा है, जैसे कि आप मन ये पास भी देख सकत हो, ये देखो बहुत सुंदर वाइट गुलाब यहाँ पे देख सकत हो संगवारी हो। तो आप मन ये सब चीज़ें आके नर्सरी से खरीद सकत हो। और ये तरफ देख सकत हो पूरा लाल कलर के शो पीस, जैसे कि हर कोई के घर में पाए जाथे। और त एला आप मन देख सकत हो, बहुत ही बढ़िया गोभी के फूल टाइप, पत्ता गोभी टाइप के दिखत हे जरूर, लेकिन बहुत ही सुंदर ये प्लांट हरे। यहाँ पे आप मन ला दिखत होही, तो ये जैसे कि आप मन ये सब ले सकत हो और घर में भी लगाए जा सकथे। बहुत सुंदर केयर नर्सरी जहाँ पे हमन आए हुए हैं संगवारी हो, बहुत सुंदर। और ये देख सकत हो, ये कौन सा पेड़ हरे आप मन बताना। और ये फूल देख सकत हो, बहुत ही सुंदर लगथे फूल देखे में भी, और बहुत ही प्यारा। तो कौन सा फूल के पेड़ हरे और कौन सा एखर नाम हरे, आप मन कमेंट में एक बार जरूर बताहू संगवारी हो। और ये तरफ देख सकत हो आप मन, तो बहुत दूर दूर तक यहाँ पे पूरा गार्डन जैसे बने हुए हैं। हर तरफ आप मन ला अनेक प्रकार के फूल, पेड़, ये तरफ जैसे कि देख सकत हो बिही के भी झाड़ हे यहाँ पे बहुत सुंदर सुंदर। तो आप मन बिही के झाड़ भी ले सकत हो, बड़े बड़े प्लांट आप मन ला दिखत होही आगे में भी देख सकत हो। और ये देखो कितना सुंदर सुंदर छोटे छोटे फूल फूले हुए हैं, बहुत ही प्यारा प्यारा सा यहाँ पे देख सकत हो आप मन। वैसने ही शो पीस हे ये तरफ आप मन ला दिखत होही, जैसे कि एती। और यहाँ बेर भी हे बड़े वाले बोइर, जैसे कि देख सकत हो। और ये बोइर में फरे भी हवय, आप मन ला दिखात हूँ अभी, बड़े साइज वाले बोइर हरे संगवारी हो, ये देख सकत हो। यहाँ पे देख सकत हो आप मन, ये बड़े साइज वाले बोइर हरे और बोइर में भी फल लगे हुए हे। और आगे ये तरफ देख सकत हो आप मन, ये नींबू के बड़े बड़े अटर्रा नींबू वगैरह के भी झाड़ हे। और ये देख सकत हो आगे में ये तरफ आम के भी अनेक प्रकार के झाड़ पूरा लगे हुए हे, जैसे कि आप मन ला दिखत हवय यहाँ पे। तो जो भी आप मन आम भी खरीद सकत हो, बिही खरीद सकत हो, बोइर के झाड़ खरीद सकत हो, तो हर प्रकार के यहाँ पे आप मन ला बिही, जाम, बोइर सबके झाड़ मिल जाही। और शो पीस हे, छीन वगैरह, ये सब चीज़ लगाए जाथे बहुत ज़्यादा, तो वो भी आप मन ला यहाँ पे उपलब्ध मिलही। और ये देख सकथो आप मन चारों तरफ पूरा बहुत ही सुंदर, ये जो अपन ग्रीन केयर नर्सरी है, जहाँ पे आए हुए हैं। प्लांट आप मन ला कमेंट में आ रहिसे कि हमन ला प्लांट चाहिए, आप मन प्लांट वाले गार्डन वगैरह दिखाना करके, जहाँ पे बिक्री होथे, तो मैं आप मन ला लेके आए हरव। ये साइड देख सकथो, बिही के भी हवय प्लांट, जैसे कि ये देख सकथो, यहाँ छोटे साइड में भी आम के है और ये बिही वगैरह आप मन देख सकथो ये तरफ। जैसे कागज फूल रथे संगवारी हो, अपन घर के दुआरी म या जैसे घर में गार्डन है, वहाँ पे लगाहू त मस्त गुलाबी गुलाबी ये कागज फूल भी बहुत बढ़िया फूलथे। और वैसने ही ये देख सकथो ये तरफ, ये कौन सा झाड़ हरे, एक बार कमेंट में आप जरूर बताना। ये कौन सा पत्ती हरे और विशेषता का हरे, एक बार कमेंट में बताओ संगवारी हो आप मन। हर प्रकार के अलग अलग यहाँ पे आप मन ला पेड़ पौधा मिल जाही। तो आप मन ला यदि लेना रही तो ये हरे लोहारा रोड में है, आप मन आके खरीदी कर सकथो। जैसे कि ये देखो, पेड़ ला देख सकथो, ये कटहल के झाड़, ये देख सकथो आप मन, ये कटहल है संगवारी हो, अगर घर में कटहल लगाना है। और ये देख सकथो, तुलसी भी मिलना बहुत मुश्किल रथे आज के डेट में, तो तुलसी भी आप मन ला यहाँ पे मिल जाही। तो ये यहाँ पे देख सकथो आप मन, आप मन देख सकथो संगवारी हो, बहुत ही बढ़िया विवेकानंद जी के यहाँ पे मूर्ति बने हुए है। ये अपन ग्रीन केयर गार्डन में जहाँ पे आए हुए हैं हमन ह नर्सरी में, बहुत सुंदर ये बनाए हुए हैं। और यहाँ पे आप मन देख सकथो पूरा अनेक प्रकार के चारों मुड़ा ये गमला यानी कि रखाए हुए प्लांट, और बहुत सुंदर ये जो नज़ारा है गार्डन के जैसे यहाँ बने हुए हैं, देख सकथो। और यहाँ पे प्लांट भी बिक्री भी होथे। तो यहाँ देख सकथो बहुत ही सुंदर सुंदर अनेक प्रकार के सेवंती फूल है, जैसे कि आप मन ला यहाँ पे दिखत होही पिंक और फीका पिंक करके यहाँ सेवंती फूल है, वैसने यहाँ पे येलो कलर में है, पीला कलर में। तो ये है सेवंती फूल और फीका गुलाबी में भी है। और यहाँ डार्क कत्था में आप मन ला येलो के साथ दिखत होही संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकथो सफेद कलर के भी है। तो यहाँ पे हर प्रकार के आप मन ला सेवंती फूल मिल जाही। और ये यहाँ पे आप मन देख सकथो संगवारी हो, ये हरे ये ग्रीन केयर नर्सरी के केयर टेकर भैया, जैसे कि सेवंती 30 रुपीज में। हाँ, यहाँ देख सकते हो। प्लांट है। हाँ। जो अक्टूबर से लेकर फरवरी तक चलता है। जी। उसका प्लांट है, ये इधर दिखाते हैं। हाँ, ये देखो भैया दिखा संगवारी हो आप मन ला बढ़िया बढ़िया फूल के। मात्र 50 रुपीज में। 50 रुपीज। और ये रोज मस्त पिंक कलर के आप मन ला 50 रुपये में मिल जाही। और वैसने भैया यहाँ का का के झाड़ हरे? चीकू, संतरा, मौसम्बी, लीची, all to flower plant, all to फल वाले पौधा, सब चीज मिल जाएगा। सब मिल जाएगा ना? और जैसे कि कुछ कुछ गार्डनिंग, अच्छा। गार्डन का काम, झूला, हाँ। मतलब सब चीज के। हाँ, झूला, रेलिंग, सब चीज, all to garden relative all काम यहाँ किया जाता है। आप लोग जाके भी लगाते हैं? ऑल टू, ऑल टू, घर अच्छा, सेवा देते हैं। घर पहुँच सेवा, बहुत बढ़िया। तो देख सकते हो आप मन गाइस, भैया जो है घर में भी जाके आप मन के नर्सरी में प्लांट लगा सकते हैं। और आप मन ला जिसने भी प्लांट चाहिए मात्र 50 रुपए में मिलही आप मन ला गुलाब फूल। और ये देख सकते हो 30 रुपए में आप मन ला मिलही सेवंती के फूल, हर प्रकार के और हर कलर के, जैसे कि आप मन देख सकते। हाँ, जैसे कि आप मन देख सकते हो ये पास। ये स्टार फ्रूट। अच्छा, स्टार फ्रूट। एकर कतेक होही प्राइस? मात्र 1000 रुपये में, जो मैच्योर प्लांट हो चुका है, अच्छा, अच्छा। इस ईयर से फलना स्टार्ट हो जाएगा। ऐसे का? ये लीची का प्लांट है। एक साल, कतेक साल में फले ल धर लेथे? ये 2.5 साल में। अच्छा। ग्राफ्ट प्लांट है ना, मात्र 2.5 साल में प्लांट में अच्छा, फर आ जाथे कि दिन। हाँ, 2.5 साल में देख सकते हो। और ये तरफ दे लीची के, आप मन जो भी लेना चाहो वो मिल जाही। एप्पल का पेड़ है। एप्पल के, ये देख सकते हो, पहली बार एप्पल के पेड़ दिखत हन। कतेक मा मिलही ये? पेड़ है, वो 250 रुपये में। 250 रुपये मात्र। और संतरा का पेड़ है। ये दे संतरा संगवारी हो, ये कतेक मा मिल जाही भैया? वो 350, ये नाशपाती है। ये दे नाशपाती, आप मन देख सकते हो, 250 मात्र। तो समथिंग सब स्टार्टिंग रेट का होही यहाँ? फल वाले का स्टार्टिंग रेट मात्र 150 से स्टार्ट है। 150 से स्टार्ट है। और फूल वगैरह मन 30 रुपये से ना? 30 रुपये से स्टार्ट। हाँ, और शो पीस वगैरह मन हा? वो अलग-अलग, अलग-अलग है। आउटडोर सब अलग-अलग रेट है। हाँ, तो देख सकते हो आप मन ए तरफ। हाँ, हाँ, सब मिल जाही आप मन ला संगवारी हो, तो आके बढ़िया ले सकते हो। यहाँ पे पूरा अनेक प्रकार के प्लांट आप मन ला दिखत होही। और ये कड़ी पत्ता, जैसे कि मीठा लीम बोले जाथे, तो आप मन यहाँ मीठा लीम के भी पौधा ले जा सकते हो घर में लगाए बर। और अनार के देख सकते हो, एकरो सब के 200-250 सब है ना। हाँ, ये तरफ देख सकते हो, पूरा गार्डनिंग के पूरा हवय एमे प्लांट वगैरह, तो बहुत बढ़िया। तो कैसे लगिस आप मन ला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। और यहाँ पे काम करे जाथे संगवारी हो, फाइबर स्टैचू वगैरह के भी मन काम करथे भैया मन। ये जो अपन ग्रीन केयर नर्सरी है वहाँ पे, और ये देख सकते हो हमारे उप मुख्यमंत्री विजय शर्मा जी के भी बहुत बढ़िया स्टैचू बने हुए हैं। तो आप मन यहाँ पे देख सकते हो फाइबर के बनाए हुए हैं। और हिरन वगैरह के भी यहाँ पे देख सकथो, बहुत सुंदर घर में लगाए बर। तो ये बहुत सुंदर आप मन ला यहाँ पे काम मिल जाही और करवा सकथो आप मन ये बनवा के, ऑर्डर में भी बनाथो, है ना भैया? हाँ, ऑर्डर में भी। और ये गमला वगैरह भी देथो। सब गमला, गार्डन रिलेटिव ऑल चीज मिल जाएगा। गार्डन के पूरा देख सकथो आप मन, यहाँ गमला है और ये सब चीज भी मिलही आप मन ला। पहुँच सेवा पूरा घर में जाके पूरा आप मन के लगा सकते हो। और बहुत सुंदर ये देख सकथो, फाइबर के मस्त है, यहाँ स्टैचू वगैरह भी बनथे। तो आप मन यहाँ एक बार जरूर आके कांटेक्ट कर सकथो। ये जो अपन ग्रीन केयर नर्सरी है संगवारी हो। तो संगवारी हो, ये देख सकथो आप मन, ये तो रहिस हे हमर कवर्धा के ग्रीन केयर नर्सरी, जहाँ पे हमन आप मन ला लेके आए रहे हैं। और ये हरे संगवारी हो लोहारा रोड में, बहुत ही बढ़िया आप मन ला यहाँ पे मिल जाही। 30 रुपया से छोटे छोटे प्लांट, फूल के प्लांट मिल जाही आप मन ला। और वैसने ही आप मन ला जेन भी फल के पौधा चाहिए रही संगवारी हो, वो आप मन ला यहाँ से 150 से लेके जितना भी आप मन ले सकथो, जो भी आप मन ला चाहिए वो सब फल यहाँ पे मिल जाही संगवारी हो। और साथ ही साथ यहाँ फाइबर के स्टैचू बनाए जाथे। आप मन ला अगर स्टैचू बनवाना है या गमला वगैरह जो भी खरीदना है, बहुत सारा चीज यहाँ पे उपलब्ध हरे, तो आप मन आके ये खरीदी कर सकथो। ये देख सकथो, ये रहे हमर कवर्धा के लोहारा रोड, जहाँ पे हमन आए रहे, रूप जीवन हॉस्पिटल के बगल में हवय संगवारी हो ये नर्सरी है। अगर आप मन नहीं देखे हो तो मोर वीडियो के माध्यम से देख के आके आप मन बढ़िया बढ़िया यहाँ पे फूल पेड़ वगैरह सब चीज ले सकथो, फल के पेड़ सब खरीद सकथो। तो संगवारी हो, आप मन ला ये वीडियो पसंद आइस होही त प्यारा प्यारा कमेंट कर दू और लाइक शेयर सब्सक्राइब घलो कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से हमन अइसने कुछ नया वीडियो लेके। तो अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बाय।